नाम ई नरकोपी, ई सरहुल परब नू नाम बरचका आयो बंग भाई बहन बगरो, ई खद्दी नू नाम, एन्देरगे ई खद्दी हके, इदिन नमा गे अख़ना रई, एन्देरगे नमा गे नाम एकाएला सृष्टि मंजा, और ई खद्दी मतलब खद्दसी मना बादत नाम, अदिन नमा गे अख़ना पड़ारो, इन्ना नाम खद्दी ही डंडी, खद्दी ही अख़ना, अदिन नमा गे अख़ना ही जरूरत रई। एन्देरगे नम्है पूर्वज, नम्है रीति रिवाज, हुरमी अक्कुन ता खत खर्रम मुंजरा काला लक्कनर हन, अक्कुन नमा बेड़ा रई लक्की सिखरआ गे, नम्है परंपरा अदिन नमा गे अख़ना ही जरूरत रअदो। एन्देरगे नमा गे खद्दी मना बाना ती दास ने नमा गे रिझरान ती नाम मना बाना, मना बआ लक्कदत, ई खद्दी ही नाम, एकासे नाम ई खद्दी नू, अक्कुन नीम दास नाय एम के कब चाला टोंका, आ चाला टोंका ती बरार की इसन दास ने ई सभा अड्डा नू नाम इसन मौजूद रअदत, एन्ने लेखा होरमर आयम बंग भाई बहन बगरो, एन्ने मन्ना चाही, धर्मेस ही सचका ई आल खद्दर बेड़ा नू नाम बरअर की, इन्ना बहुत नम्है पूर्वज, नम्है धरती राजा, आगे नम्है पूर्वज और नैनन और देनन होरमर अख़ना रई, एकासे नमा गे 12 बच्चा डंडी ही अख़ना रई, एकासे नमा खद्दी ही, खद्दी पकड़ा ही, नमा गे अख़ना रई, एन्देरगे नमा रीति रिवाज, नमा गे अख़ना ही प्रयास नन्ना लग्गो, आगे एन ज्यादा कत्था बात होले मल्ला, एन घाघरा ती बरचका रअदन, आगे ओन्टा खद्दी डंडी ती नाम शुरुआत ननोन, आगे एन खद्दी डंडी एन पाड़ा लक्कदन, आगे नीम दास ना खोदते, इन्ना नाम दास ना बरचका रअदन, आनंद बम भाई बहन बगरो, आगे जय धर्मेस। सारे बच्चा लोग को दिलवा। तुम लोग देंगे। जय धर्मेस। इन्ना खद्दी डंडी ही नाम, एन्देरगे नाम बादत, खद्दी नू नाम पूर्वज ही याद नंजका, अभ्यस्ता नंजका, आ चीज नमा गे अख़ना रई, एन्देरगे नमा बेस्ता, इन्ना ननु भैया बगर गे, बहिन बगर गे, एन जमे जमे जय धर्मे। आयो गे बरए मा कुँड़ुख़र, बरए मा कुँड़ुख़र, बरआ कुँड़ुख़र बेटा। माना रो बरआ कुँड़ुख़र बेटा माना। बरए मा कुँड़ुख़र, बरए मा कुँड़ुख़र, बरआ कुँड़ुख़र बेटा। माना आयो बरआ कुँड़ुख़र बेटा माना। बरए मा कुँड़ुख़र, बरए मा कुँड़ुख़र, बरआ कुँड़ुख़र बेटा माना रे, बरआ कुँड़ुख़र बेटा माना। नन्ना पड़ारो, एन्देरगे नमा गे रीति और रिवाज नमा गे अख़ते रअना पड़ारो, एन्देर भाषा और एन्देर परंपरा नमा गे 12 प्रकार ही डंडी रई, 12 भेष ही डंडी रई, 12 महीना तो नलना टोकना, खद्दी टोकना, एन्देर बअनर अदिन नमा गे अख़ना पड़ारो, एन्देरगे नम्है रीति रिवाज, और पुरखा ती टूड़चका रहचा, और धनिया रहचा, एन्देरगे नम्है इन्ना खद्दी महापुरुष संध्या मनाबआ लगदत, इन्ना ई धरती नू, इन्ना एन्ने लेखा इन्ना, दव लेखा इन्ना मिली जुली इन्ना खद्दी महापुरुष संध्या मनाबआ लगदत। एन हार्दिक, हार्दिक जोहार नन्दन।